खैरपुर में तालीम खाते जे नंढनि मुलाज़िमनि पारां मुतालबनि जी मंताला डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिस खां प्रेस क्लब ताईं एहतिजाजी रैली कढी वई। रैली जी अॻवानी गौस बख्श शेख, नाज़िम अली रिंद, फज़ल मोहम्मद शेख, मोहम्मद अली ॾहोट, ग़ुलाम अकबर शेख ऐं ॿिया करे रहिया हुआ। अॻवाननि उन मौक़े ते ख़िताब कंदे चयो त तालीम खाते जे नंढनि मुलाज़िमनि सां माटेली माह वारो सलूक कयो पियो वञे। टाइम स्केल, जूनियर क्लार्कनि जा प्रमोशन, ग्रुप इंश्योरेंस, फोती कोटा समेत ॿिया मसइला हल न पिया कया वञनि, जंहिं सबबि मुलाज़िमनि में शदीद मायूसी पखिड़ियल आहे ऐं हिन महांगाई वारे दौर में घर हलाइण बि ॾुखियो थी पियो आहे। उन्हनि चयो त सिंध जे 19 ज़िलनि में तालीम खाते जे नंढनि मुलाज़िमनि जा समूरा मसइला हल कया विया आहिनि, पर खैरपुर जे मुलाज़िमनि जा मसइला हल करण बदिरां कन लाटार कई पई वञे। उन्हनि तालीम खाते जे सूबाई वज़ीर ऐं सिंध जे वॾे वज़ीर खां फौरी तौर जाइज़ मुतालबा मंज़ूर करण जो मुतालबो कयो। ॿी सूरत में कराची प्रेस क्लब अॻियां धरणो हणण जो चिताव ॾिनो।